हुन महिल छा थींदो, को तस्वीरूं इहे कूड़ियूं सचियूं ठाहे ईअं कबो हो, को किथां कबो हो, हिकिड़ी धुर ॿी धुर ते इल्ज़ाम हणंदी। हाणे हीअ त मोहतरमा जो अॻूणो मुड़ुसु आहे जेका हीअ ॻाल्हियूं करे पियो। हाणे छो करे पियो, कीअं करे पियो, ऐं बहस में नथो पाए। ही वाज़ मैरिड, जेके ॻाल्हियूं ॿुधाए थो उन टाइम ते शादीशुदा हुयो हुन सां गॾु। जेके ही किस्सा कल्ह अक्सर किस्सा जेके हुआ, इहे जेको मौसूफ़ ॿुधाए पियो, उन महिल त पाण मुड़ुसु हो। यस। त भाईजान तोखे ओॾीमहिल को, आउं नथो चवां त को कारोकारी फलाण ॾियूं, पर तोखे को ओॾीमहिल तव्हांखे को न पई थिए यार, को त यार ओॾीमहिल कॾहिं दहा कूक कयो आहे? ओॾीमहिल त प्राइम मिनिस्टर बि कोन हो, इलेक्शन में लड़णु वञे पियो। यस। त ओॾीमहिल एक्सपोज़ कयोसीं। अगरि ईअं मुबैना तौर ते अगरि ईअं हो, हीअ छा बाद में कहिड़ी हाणे एतिरे सालनि खां पोइ ग़ैरत आई आहे? ओॾीमहिल छो न पिया आई? अच्छा, ॿी ॻाल्हि, हिन जो बि इनका इंतिहाई जेको हिनजो हिकिड़ो किनो पासो आहे, इन शख़्स जेको बि आहे मौसूफ़, पोइ भई ख़ान जॾहिं प्राइम मिनिस्टर हो, तव्हां प्राइम मिनिस्टर हाउस में वेठा हो, तव्हांखे ओॾीमहिल ख़्यालु न आहे, फुली प्रिविलेजेस उन वक़्तु सॼा जेके तव्हांखे मरात मिलनि पियूं। अच्छा, उहो बि छॾियो, हीअ जेके अॼु गुफ़्तगू करे पियो, चलो घरवारी त थी वई, हाणे अॻूणी औलाद त अॼु बि पंहिंजी अथसि न, हुननि जी माउ लाइ ॻाल्हाए पियो, हीअ सिर्फ़ु ख़ान लाइ ॻाल्हाए पियो छा? यार लुक एट दिस। ऐं ही मूंखे मुंहिंजो वासो ई कोन्हे त ख़ान पॉलिटिक्स में आहे न आहे, हू मोहतरमा छा आहिनि छा न आहिनि, मुंहिंजो हिन सां वास्तो न आहे। लेकिन आउं हिकिड़ी कॉमन सेंस ते ॻाल्हि कयां भई यार, को ग्रेस हूंदो आहे। तव्हां पंहिंजे जवान ॿारनि जी माउ खे ही रुसवा छा ख़ान पियो थिए? उहो त अलॻि किसो आहे। अगरि मुबैना तौर ते हीउ सच पियो ॻाल्हाए, जेको इल्ज़ाम हणे पियो सही आहिनि, त यार ही पंहिंजे ॿारनि जी वालदा खे जेको आहे उहो उनजी किरदारकशी करे पियो। फॉर गॉड्स सेक, को डिसेंट माण्हू वो पब्लिकली अची, पब्लिकली ऑफ कोर्स, घर में त ठीकु आहे माण्हू तव्हां कूक कंदो आहे, ईअं त उहो त थींदो आहे, बट तव्हां पब्लिकली पंहिंजे ॿारनि जी माउ खे, वालदा खे, ही पंहिंजे बारे में छा सिर्फ़ु ख़ान ते इल्ज़ाम लॻे पियो छा? त हू जेको ख़्वाजा आसिफ़ चयो आहे, कोई शर्म करो यार, कोई हया करो यार, मतिलबु आई मीन अनबिलीवेबल। मुंहिंजी ही छा कैरेक्टर एसेसिनेशन थिए थी, हिन सां असांजे मुल्क में छा फ़र्क़ु पए थो नथो पए, इहो अछी ॾाढी थी आहे, सभिनी लाइ ॿुधासीं। इहो जॾहिं खां होश संभालियो आहे तॾहिं खां किसा ॿुधाइनि, कल्ह ताईं हाणे कंहिंजे लाइ केरु बचियल आहे भला इन्हनि इल्ज़ामनि खां? ख़ान ते ख़ुदि ते सीता वाइट वारा किस्सा, हे किस्सा हो किस्सा, छा नवाज़ लीग जी लीडरशिप हुनखां बचियल आहे? छा पीपल्स पार्टी जी लीडरशिप बची? सभिनी ते इल्ज़ाम आहिनि, सभिनी ते इल्ज़ाम। त उहो त हिन, अच्छा पोइ हुन सां को फ़र्क़ु पए थो हिननि जे वोट बैंक ते? कॾहिं मूं त न ॿुधो त यार नवाज़ लीग जो ही फलाणो स्कैंडल निकिरी आयो त हाणे वोट बैंक किरी पियो, को वोट ते फ़र्क़ु नथो पए। लेकिन मूंखे हिन में अगरि ही सिर्फ़ु ईअं हुजे हा न, त मूंखे इहो थिए थो त यार पंहिंजे जवान ॿारनि जी वालदा लाइ, तव्हांजी त अॻूणी थी वई, X5 थी वई, पर तव्हांजी किड, मतिलबु तव्हांजा ॿारनि जी त हू वालदा आहे न यार, त कीअं? ऐं हिकिड़ी औरत आहे, मूंखे हुन मर्द सां को ख़ासि दिलचस्पी न आहे, औरत सां उहे मुंहिंजो छा, लेकिन बहसियत एज़ अ वुमन हिकिड़ी ख़ातून जी का डिग्निटी हूंदी आहे। मूंखे वरी आउं चवां थो, इहा अगरि हरकतूं ॻाल्हियूं चाहे नवाज़ लीग जी ख़वातीन लाइ कई वञनि, चाहे पीपल्स पार्टी, चाहे X या Y, मतिलबु मूंखां आउं चवां थो यार कुझु त को डिसेंसी आणो, हीअ छा थो थिए?